नमस्ते श्रिये राधिकाये पराये, नमस्ते नमस्ते मुकुन्द प्रियाय। सदानन्दरूपे प्रसीद त्वमन्तः, प्रकाशे स्फुरन्ति मुकुन्देन सार्धं। स्ववासोपहारं यशोदासुतन्वा, स्वदध्यादिचौरं समाराधयन्तीं। स्वदाम्नोदरं या बबन्धाशु देव्या, प्रपदेऽनुदामोदर प्रेयसीं तां। दुराराध्यमाराध्य कृष्णं वशितं, महाप्रेमपूरेण राधाभिधावुः। स्वयं नामकृत्या हरिप्रेम यच्छ, प्रपन्नाय मे कृष्णरूपे समक्षम्। मुकुन्दस्त्वया प्रेमदूरेण बद्धः, पतङ्गो यथा त्वामनुभ्राम्यमाणः। उपक्रीडयन् हार्दमेवानुगच्छन्, कृपावर्तते कारयातो मयेष्ठिं। व्रजन्तीं स्ववृन्दावने नित्यकालं, मुकुन्देन साकं विधाया कमालं। सदा मोक्षमाणानुकम्पकटाक्षः, श्रियं चिन्तये सच्चिदानन्दरूपां। मुकुन्दानुरागेण रोमाञ्चिताङ्गी, महं व्याप्यमानां तनुस्वेदबिन्दुं। महाहार्दवृष्ट्या कृपापाङ्गदृष्ट्या, समालोकयन्तीं कदा मां विचक्षे। पदाङ्कावलोके महालालसौघं, मुकुन्दः करोति स्वयं ध्येयपादः। पदं राधिके ते सदा दर्शयान्त, हृदि तो नमन्तं किरद्रोचिषं माम्। सदा राधिका नाम जीव्याग्रतः स्यात्, सदा राधिका रूपमक्षग्रहस्तं। श्रुतौ राधिका कीर्तयन्तः स्वभावे, गुणा राधिकायाः श्रिया एतदेहे। इदं त्वष्टकं राधिकायाः प्रियायाः, पठेयुः सदैवं हि दामोदरस्य। सुतिष्ठन्ति वृन्दावने कृष्णधाम्नि, सखी मूर्तयो युग्मसेवानुकूलाः। नमस्ते श्रिये राधिकाये पराये, नमस्ते नमस्ते मुकुन्द प्रियाय। सदानन्दरूपे प्रसीद त्वमन्तः, प्रकाशे स्फुरन्ति मुकुन्देन सार्धं। स्ववासोपहारं यशोदासुतन्वा, स्वदध्यादिचौरं समाराधयन्तीं। स्वदाम्नोदरं या बबन्धाशु देव्या, प्रपदेऽनुदामोदर प्रेयसीं तां। दुराराध्यमाराध्य कृष्णं वशितं, महाप्रेमपूरेण राधाभिधावुः। स्वयं नामकृत्या हरिप्रेम यच्छ, प्रपन्नाय मे कृष्णरूपे समक्षम्। मुकुन्दस्त्वया प्रेमदूरेण बद्धः, पतङ्गो यथा त्वामनुभ्राम्यमाणः। उपक्रीडयन्
स्ववृन्दावने नित्यकालं मुकुन्देन साकं विधाया कमालं सदा मोक्षमाडानुकम्पकटाक्षः श्रियं चिन्तये सच्चिदानन्दरूपां मुकुन्दानुरागेण रोमाञ्चिताङ्गी महं व्याप्यमानां तनुस्वेदबिन्दुं महाहार्दवृष्ट्या कृपापाङ्गदृष्ट्या समालोकयन्तीं कदा मां विचक्षे पदाङ्कावलोके महालालसौघं मुकुन्दः करोति स्वयं ध्येयपादः पदं राधिके ते सदा दर्शयान्त हृदि तो नमन्तं किरद्रोचिषं मां सदा राधिकानाम जीव्याग्रतः स्यात् सदा राधिकारूपमक्षग्रहस्तं श्रुतो राधिका कीर्तयन्तः स्वभावे गुणाराधिकायाः श्रिया एतदिहे इदं त्वष्टकं राधिकायाः प्रियायाः पठेयुः सदैवं हि दामोदरस्य सुतिष्ठन्ति वृन्दावने कृष्णधाम्नि सखी मूर्तयो युग्मसेवानुकूलः नमस्ते श्रिये राधिकाये पराये नमस्ते नमस्ते मुकुन्द प्रियाय सदानन्दरूपे प्रसीद त्वमन्तः प्रकाशे स्फुरन्ति मुकुन्देन सार्धं स्ववासोपहारं यशोदासुतन्वा स्वदध्यादिचौरं समाराधयन्तीं स्वदाम्नोदरं या बबन्धाशु देव्या प्रपदेनुदामोदर प्रेयसीं तां दुराराध्यमाराध्य कृष्णं वशितं महाप्रेमपूरेण राधाभिधावुः स्वयं नामकृत्या हरिप्रेम यच्छ प्रपन्नाय मे कृष्णरूपे समक्षं मुकुन्दस्त्वया प्रेमदूरेण बद्धः पतङ्गो यथा त्वामनुभ्राम्यमाणः उपक्रीडयन् हार्दमेवानुगच्छन् कृपावर्तते कारयातो मयेष्ठिं व्रजन्तीं स्ववृन्दावने नित्यकालं मुकुन्देन साकं विधाया कमालं सदा मोक्षमाडानुकम्पकटाक्षः श्रियं चिन्तये सच्चिदानन्दरूपां मुकुन्दानुरागेण रोमाञ्चिताङ्गी महं व्याप्यमानां तनुस्वेदबिन्दुं महाहार्दवृष्ट्या कृपापाङ्गदृष्ट्या समालोकयन्तीं कदा मां विचक्षे पदाङ्कावलोके महालालसौघं मुकुन्दः करोति स्वयं ध्येयपादः पदं राधिके ते सदा दर्शयान्त हृदि तो नमन्तं किरद्रोचिषं मां सदा राधिकानाम जीव्याग्रतः स्यात् सदा राधिकारूपमक्षग्रहस्तं श्रुतो राधिका कीर्तयन्तः
सदाराधिकायः श्रियायेतदीहे इदं त्वष्टकं राधिकायः प्रियायः पठेयुः सदैवं हि दामोदरस्य सुतिष्ठन्ति वृन्दावने कृष्णधाम्नि सखी मूर्तयो युग्मसेवानुकूलः नमस्ते श्रिये राधिकाये पराये नमस्ते नमस्ते मुकुन्द प्रियाय सदानन्दरूपे प्रसीद त्वमन्तः प्रकाशे स्फुरन्ति मुकुन्देन सार्धं स्ववासोपहारं यशोदासुतन्वा स्वदध्यादिचौरं समाराधयन्तीं स्वदाम्नोदरं या बबन्धाशु देव्या प्रपदेनुदामोदर प्रेयसीं तां दुराराध्यमाराध्य कृष्णं वशितं महाप्रेमपूरेण राधाभिधावुः स्वयं नामकृत्या हरिप्रेम यच्छ प्रपन्नाय मे कृष्णरूपे समक्षं मुकुन्दस्त्वया प्रेम दूरेण बद्धः पतङ्गो यथा त्वामनुभ्राम्यमाणः उपक्रीडयन् हार्दमेवानुगच्छन् कृपावर्तते कारयातो मयेष्ठिं व्रजन्तीं स्ववृन्दावने नित्यकालं मुकुन्देन साकं विधाया कमालं सदा मोक्षमाणानुकम्पकटाक्षः श्रियं चिन्तये सच्चिदानन्दरूपां मुकुन्दानुरागेण रोमाञ्चिताङ्गी महं व्याप्यमानां तनुस्वेदबिन्दुं महाहार्दवृष्ट्या कृपापाङ्गदृष्ट्या समालोकयन्तीं कदा मां विचक्षे पदाङ्कावलोके महालालसौघं मुकुन्दः करोति स्वयं ध्येयपादः पदं राधिके ते सदा दर्शयान्त हृदि तो नमन्तं किरद्रोचिषं मां सदा राधिका नाम जीव्याग्रतः स्यात् सदा राधिका रूपमक्षग्रहस्तं श्रुतो राधिका कीर्तयन्तः स्वभावे गुणाराधिकायः श्रियायेतदीहे इदं त्वष्टकं राधिकायः प्रियायः पठेयुः सदैवं हि दामोदरस्य सुतिष्ठन्ति वृन्दावने कृष्णधाम्नि सखी मूर्तयो युग्मसेवानुकूलः नमस्ते श्रिये राधिकाये पराये नमस्ते नमस्ते मुकुन्द प्रियाय सदानन्दरूपे प्रसीद त्वमन्तः प्रकाशे स्फुरन्ति मुकुन्देन सार्धं स्ववासोपहारं यशोदासुतन्वा स्वदध्यादिचौरं समाराधयन्तीं स्वदाम्नोदरं या बबन्धाशु देव्या प्रपदेनुदामोदर प्रेयसीं तां दुराराध्यमाराध्य कृष्णं वशितं महाप्रेमपूरेण
विधाबुः स्वयं नामकृत्य हरिप्रेम यच्छ प्रपन्नाय मे कृष्णरूपे समक्षम् मुकुन्दस्त्वया प्रेम दूरेण बद्धः पतङ्गो यथा त्वामनुभ्राम्यमाणः उपक्रीडयन् हार्दमेवानुगच्छन् कृपावर्तते कारयातो मयेष्ठिं व्रजन्तीं स्ववृन्दावने नित्यकालं मुकुन्देन साकं विधाय कमालं सदा मोक्षमाणानुकम्पकटाक्षः श्रियं चिन्तये सच्चिदानन्दरूपां मुकुन्दानुरागेण रोमाञ्चिताङ्गी महं व्याप्यमानां तनुस्वेदबिन्दुं महाहार्दवृष्ट्या कृपापाङ्गदृष्ट्या समालोकयन्तीं कदा मां विचक्षे पदाङ्कावलोके महालालसौघं मुकुन्दः करोति स्वयं ध्येयपादः पदं राधिके ते सदा दर्शयान्त हृदि तो नमन्तं किरद्रोचिषं मां सदा राधिका नाम जीव्याग्रतः स्यात् सदा राधिका रूपमक्षग्रहस्तं श्रुतो राधिका कीर्तयन्तः स्वभावे गुणा राधिकायाः श्रिया एतदिहे इदं त्वष्टकं राधिकायाः प्रियायाः पठेयुः सदैवं हि दामोदरस्य सुतिष्ठन्ति वृन्दावने कृष्णधाम्नि सखी मूर्तयो युग्मसेवानुकूलः नमस्ते श्रिये राधिकाये पराये नमस्ते नमस्ते मुकुन्द प्रियाय सदानन्दरूपे प्रसीद त्वमन्तः प्रकाशे स्फुरन्ति मुकुन्देन सार्धं स्ववासोपहारं यशोदासुतन्वा स्वदध्यादिचौरं समाराधयन्तीं स्वदाम्नोदरं या बबन्धाशु देव्या प्रपदेनुदामोदर प्रेयसीं तां दुराराध्यमाराध्य कृष्णं वशितं महाप्रेमपूरेण राधाभिधाबुः स्वयं नामकृत्य हरिप्रेम यच्छ प्रपन्नाय मे कृष्णरूपे समक्षम् मुकुन्दस्त्वया प्रेम दूरेण बद्धः पतङ्गो यथा त्वामनुभ्राम्यमाणः उपक्रीडयन् हार्दमेवानुगच्छन् कृपावर्तते कारयातो मयेष्ठिं व्रजन्तीं स्ववृन्दावने नित्यकालं मुकुन्देन साकं विधाय कमालं सदा मोक्षमाणानुकम्पकटाक्षः श्रियं चिन्तये सच्चिदानन्दरूपां मुकुन्दानुरागेण रोमाञ्चिताङ्गी महं व्याप्यमानां तनुस्वेदबिन्दुं महाहार्दवृष्ट्या कृपापाङ्गदृष्ट्या समालोकयन्तीं कदा मां विचक्षे
विचक्षे पदाङ्कावलोके महालालसौघं मुकुन्दः करोति स्वयं ध्येयपादः पदं राधिके ते सदा दर्शयान्त हृदि तो नमन्तं किरद्रोचिषं मां सदा राधिकानाम जीव्याग्रतः स्यात् सदा राधिकारूपमाक्षग्रहास्तं श्रुतो राधिका कीर्तयन्तः स्वभावे गुणा राधिकायाः श्रिया एतदिहे इदं त्वष्टकं राधिकायाः प्रियायाः पठेयुः सदैवं हि दामोदरस्य सुतिष्ठन्ति वृन्दावने कृष्णधाम्नि सखी मूर्तयो युग्मसेवानुकूलः नमस्ते श्रिये राधिकाये पराये नमस्ते नमस्ते मुकुन्द प्रियाय सदानन्दरूपे प्रसीद त्वमन्तः प्रकाशे स्फुरन्ति मुकुन्देन सार्धं स्ववासोपहारं यशोदासुतन्वा स्वदध्यादिचौरं समाराधयन्तीं स्वदाम्नोदरं या बबन्धाशुनिव्या प्रपदेनुदामोदर प्रेयसीं तां दुराराध्यमाराध्य कृष्णं वशितं महाप्रेमपूरेण राधाभिधावुः स्वयं नामकृत्या हरिप्रेम यच्छ प्रपन्नाय मे कृष्णरूपे समक्षं मुकुन्दस्त्वया प्रेम दूरेण बद्धः पतङ्गो यथा त्वामनुभ्राम्यमाणः उपक्रीडयन् हार्दमेवानुगच्छन् कृपावर्तते कारयातो मयेष्ठिं व्रजन्तीं स्ववृन्दावने नित्यकालं मुकुन्देन साकं विधाया कमालं सदा मोक्षमाणानुकम्पकटाक्षः श्रियं चिन्तये सच्चिदानन्दरूपां मुकुन्दानुरागेण रोमाञ्चिताङ्गी महं व्याप्यमानां तनुस्वेदबिन्दुं महाहार्दवृष्ट्या कृपापाङ्गदृष्ट्या समालोकयन्तीं कदा मां विचक्षे पदाङ्कावलोके महालालसौघं मुकुन्दः करोति स्वयं ध्येयपादः पदं राधिके ते सदा दर्शयान्त हृदि तो नमन्तं किरद्रोचिषं मां सदा राधिकानाम जीव्याग्रतः स्यात् सदा राधिकारूपमाक्षग्रहास्तं श्रुतो राधिका कीर्तयन्तः स्वभावे गुणा राधिकायाः श्रिया एतदिहे इदं त्वष्टकं राधिकायाः प्रियायाः पठेयुः सदैवं हि दामोदरस्य सुतिष्ठन्ति वृन्दावने कृष्णधाम्नि सखी मूर्तयो युग्मसेवानुकूलः नमस्ते श्रिये राधिकाये पराये नमस्ते नमस्ते मुकुन्द प्रियाय सदानन्द
प्रकाशे स्फुरन्ति मुकुन्देन सार्धं स्ववासोपहारं यशोदासुतन्वा स्वदध्यादिचौरं समाराधयन्तीं स्वदाम्नोदरं या बबन्धाशु देव्या प्रपदेनुदामोदर प्रेयसीं तां दुराराध्यमाराध्य कृष्णं वशितं महाप्रेमपूरेण राधाभिधावुः स्वयं नामकृत्या हरिप्रेम यच्छ प्रपन्नाय मे कृष्णरूपे समक्षं मुकुन्दस्त्वया प्रेमदूरेण बद्धः पतङ्गो यथा त्वामनुभ्राम्यमाणः उपक्रीडयन् हार्दमेवानुगच्छन् कृपावर्तते कारयातो मयेष्ठिं व्रजन्तीं स्ववृन्दावने नित्यकालं मुकुन्देन साकं विधाया कमालं सदा मोक्षमाणानुकम्पकटाक्षः श्रियं चिन्तये सच्चिदानन्दरूपां मुकुन्दानुरागेण रोमाञ्चिताङ्गी महं व्याप्यमानां तनुस्वेदबिन्दुं महाहार्दवृष्ट्या कृपापाङ्गदृष्ट्या समालोकयन्तीं कदा मां विचक्षे पदाङ्कावलोके महालालसौघं मुकुन्दः करोति स्वयं ध्येयपादः पदं राधिके ते सदा दर्शयान्त हृदि तो नमन्तं किरद्रोचिषं मां सदा राधिका नाम जीव्याग्रतः स्यात् सदा राधिका रूपमाक्षग्रहास्तं श्रुतो राधिका कीर्तयन्तः स्वभावे गुणाराधिकायः श्रिया एतदिहे इदं त्वष्टकं राधिकायः प्रियायः पठेयुः सदैवं हि दामोदरस्य सुतिष्ठन्ति वृन्दावने कृष्णधाम्नि सखी मूर्तयो युग्मसेवानुकूलः नमस्ते श्रिये राधिकाये पराये नमस्ते नमस्ते मुकुन्द प्रियाय सदानन्दरूपे प्रसीद त्वमन्तः प्रकाशे स्फुरन्ति मुकुन्देन सार्धं स्ववासोपहारं यशोदासुतन्वा स्वदध्यादिचौरं समाराधयन्तीं स्वदाम्नोदरं या बबन्धाशु देव्या प्रपदेनुदामोदर प्रेयसीं तां दुराराध्यमाराध्य कृष्णं वशितं महाप्रेमपूरेण राधाभिधावुः स्वयं नामकृत्या हरिप्रेम यच्छ प्रपन्नाय मे कृष्णरूपे समक्षं मुकुन्दस्त्वया प्रेमदूरेण बद्धः पतङ्गो यथा त्वामनुभ्राम्यमाणः उपक्रीडयन् हार्दमेवानुगच्छन् कृपावर्तते कारयातो मयेष्ठिं व्रजन्तीं स्ववृन्दावने नित्यकालं मुकुन्देन साकं
मूर्तये सच्चिदानन्दरूपां मुकुन्दानुरागेण रोमाञ्चिताङ्गी महं व्याप्यमानां तनुस्वेदबिन्दुं महाहार्दवृष्ट्या कृपापाङ्गदृष्ट्या समालोकयन्तीं कदा मां विचक्षे पदाङ्कावलोके महालालसौघं मुकुन्दः करोति स्वयं ध्येयपादः पदं राधिके ते सदा दर्शयान्त हृदि तो नमन्तं किरद्रोचिषं मां सदा राधिका नाम जीव्याग्रतः स्यात् सदा राधिका रूपमक्षग्रहस्थं श्रुतो राधिका कीर्तयन्तः स्वभावे गुणा राधिकायाः श्रिया एतदिहे इदं त्वष्टकं राधिकायाः प्रियायाः पठेयुः सदैवं हि दामोदरस्य सुतिष्ठन्ति वृन्दावने कृष्णधाम्नि सखी मूर्तयो